रंगदारी खूने में बारे। अरे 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 काहे रंगदारी करो तानी सरकार तोहरो से भीड़ भरल बड़े गोरिया सीधे भगवान दिल बड़े आशीर्वाद ये जात जीवन अरपित बा आज जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा आज जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा। नाही डराइल बा नाही डराई बन जो कोई के लभर बचपन से खेले निजा खुनवे से होली जानता जिला गाँव शहर। और बाप रे बाप काहे बने बरांड अपने आपे में सबो कड़ा निकले के थापे में सादा रंगदार माने जेठ सादा दार से जैसन दहाड़त है गरजित बा अरे जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा अरे जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा। एही से गर्दा उड़ावत तड़ो मंजित मोर से तू पता कले लव कुश के इतिहास राजा से जेला गलबा वो कौन भइल बाटे सीधे विनाश। आयो दादा रंग बहज के तहरा गुरु रे बा मारो पीठ भी कोई जरूर रे बा ओखे जति जीत ली खड़े खरीद इतना पहरल धनवा संचित बा अरे जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा अरे जिला में जवन साला चर्चित बा उहो गुस्सावा हाजी से परिचित बा। अरे धुआं कइले रहू।